मूर्ति से तकेली मुस्काई के कि गजब रूप सुहावन लागे दुर्गा माई के। बहुत बहुत रुपया के पुरस्कार यादव ब्राह्मण भाई के गइल हो कहां गइलो जी के गोली कर ले यादव गइले पीछे रेडी 1 2 3 4 यादव जी ए यादव जी कहां ठीक बनी रहुआ हां जगदेव खैला तब ठीक बा कि माटी के मूर्ति से तकेली मुस्काई के माटी के मूर्ति से तकेली मुस्काई के तक जबे रूप सुहावन लागे दुर्गा माई के कि गजबे रूप सुहावन माटी के मूर्ति से तकेली मुस्काई के माटी के मूर्ति से तकेली मुस्काई के बोल सच्चा दरबार की जय कि गजबे रूप सुहावन लागे दुर्गा माई के। जय हो दीपक भैया के छोटे भाई यानी हम लोग के बड़े भाई ये आशीर्वाद है तो गजबे रूप सुहावन लागे दुर्गा माई के कि गजबे रूप सुहावन लागे दुर्गा माई के। अच्छा हमने के मुखिया जी कहाँ बने फिर से हमने के बड़े भैया दीपक भैया की तरफ से आशीर्वाद बा दिल से अभिनंदन बा। मुखिया जी कहाँ बने मुखिया जी के बुलाएं कि जब से बैठली मैया हरे जाके पंडाल में गजबे के ऊर्जा देखो देखो बाटे प्यारे लाल में हाय हाय कि जब से बैठली मैया आके पंडाल में गजबे के ऊर्जा देखो बाटे प्यारे लाल में कि धनंजय सब कुछ पवले हरे देवी भजनिया गाई के हे माई आज तार कृपा बा की लड़का दूसरा जन्म लेके आज आप सबके बीच में बा कि धनंजय सब कुछ पवले हरे देवी भजनिया गाई के हो गजबे रूप सुहावन लागे दुर्गा माई के। बोल सच्चे दरबार की अब आई